कि झूठ नहीं बोलतानी आ सच देखनी आ पायलवा के लहंगा में मोछ देखनी। तो ये तारा बहिन के बुर में कबूतर पेलो ओकरा के मोछ ना कहल जाला हो सार, ओकरा के अरे झाँट कहल जाला। तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करतानी कि सब कोई अच्छा होई और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो भाई लोग इतना दिन से हमारे वीडियो काहे ना आवत रहा, तो भाई लोग कुछ प्रॉब्लम रहा एक से हमारे वीडियो ना आवत रहा। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से हम तक ले बना रही है लोगन, काहे कि भाई लोग वीडियो के थंबनेल देख के तो था चल गई कि केकरा के रेले वाला बानी। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से हम तक ले बना रही है लोगन, काहे कि आज के वीडियो मर्द कसम से कहतानी बहुत ज्यादा गणफार होके वाला बाटे। तो बिना कोनो लड़वा ला सुन के ना अरे स्टार्ट करे याद के बकचोदी कि पायलवा के लहंगा में मोछ देखनी। तो ये तारा बहिन के बुर में गाधा के लाड़ पे अरे कसम से कहतानी तू मोछ देख ले हो बनू तो कुछ और जरूर लौकल होई सार। हम इतने कहेम दोसर कुछ ना कहेम, हम तो कहतानी कि अगरबत्ती किन के ले आब आ सार ओकरा झटिया में बार द आ हमेशा देखत रही तार बहिन। तो ये सार हम तो कहतानी कि यो खूंटिया में आ तू अपन गणवा लगा के चीर ल ना सार चीर ल। अरे का कह लह तारा बहिन के गान में झाँक मारो तनी ये खाली फेर से कह। तो हाँ भाई लोग अब गाना समझ में आ गई कि सार कहे के काज चाहतारन कि पायलवा के तीसी कौन मिसी। एकरा पहले इशार कहलन कि पायलवा के लहंगा में मोछ देखनी तो ओकरा के मोछ ना इशार झाँट देख ले ओकियन कहीं अन्हारा मुन्हारा में इनका ना लौकल हो के चलते ई मोछ कहतारन। तो सार अब कहतारन कि पायलवा के तीसी आ कौन मिसी। तो A few moments later कि हमरा लहंगा में स्विमिंग पूल बा। तो ये भौजी तहार बहिन चोदो अरे ओमे आदमी नेहाला कि गादहा नेहाला कि भैंसा नेहाला हो ना तहार बहिन चोदो तहारा लहंगा में स्विमिंग पूल बाटे। कुछ समय बाद जाके गा दिया कि हमरा लहंगा में लड़वा बाटे तो झाँटवा बाटे। कि जबरतिया सामान छुअता तो ये तहार बहिन चोदो अरे उ कैसन सारवा बाटे कि खाली रतिये में सामान छुअता हो। अगर हमरा ऐसा आदमी रहित नु तो कसम से कहतानी दिन भर में 50 बेर छुईत। बात तो सही है। हमरा लहंगा से माल चुअता अरे ये भौजी तहार बहिन चोदो अरे तहारा लहंगा से माल चुअताटे कि कहीं और से चुअता हो। कसम से कहतानी तहारा देखे में मिस्टेक हो गल होई तनी फ्रेश फ्रेश देखी ह कि हमर माने नहीं बतिया रे। तो ये भौजी तहार बहिन चोदो जब पेले के नाम आवेला तो कसम से कहतानी कोही के बात ना माना जाला छौक के पेल दियाला। कि दुनु धई लेता छतिया रे अरे ये भौजी तहार बहिन चोदो अरे उ दुनु जब छतिया धरताटे कि ऑपरेशन करा दो सैया आ माजा मारत रही है। तो ये तहार बहिन चोदो अरे काथी के ऑपरेशन करावे कहत रे भाई हमरा फ्रेश फ्रेश समझ नहीं खियावत। अरे यार गने हटा दे तू बहरा आ बात बुझत नहीं ख दूसर। तो ये तहार बहिन चोदो अरे कसम से कहतानी हो कौन बात दूसर बाटे। अरे घोपा घोपी वाला तो बात नहीं के सार कि एने हमर ओखर रोई आ ओने तहार मुसर। तो ये तारा बहिन के बुर में छौक के पेली अरे ओखर आ मुसर काहे ला रोई। हम तो कहतानी जहाँ तू जा तर कमाए भौजी जंग कहतिया लेके जा आ वही जंग टापाटप करी ह। तो सुन लो लोग भाई लोग भौजी के कहे के का मतलब बाटे कि जाता रह बहरा तो आशीर्वाद लेके जा, लहंगा उठावा तनी तो आशीर्वाद लेके जा। तो ये सार लड़चट तू एगो काम कर हम तो कहतानी अगरबत्ती किन के ले आव आ आशीर्वाद जब ले हई के बाद तो खूब अच्छा से ल भौजी के झाटिया में 5-6 गो अगरबत्ती बार के आ खोस दई कर बहिन चोदो के वो से बड़का आशीर्वाद कौनो ना होई। बहरा भतार बाटे हमरा के छोड़ी के कि बहरा भतार बाटे हमरा के छोड़ी के।
तो ये भौजी तहार बहिन चोदो, अरे कसम से कहतनी भाई लोग कि भौजी के भातार जौन जे बाहरा बाटे तो ई गा के तहनी के बतावत या कि बाहरा भातार बाटे हमरा के छोड़ी के हे जाड़ा में पेला पेली नइखे करे आवत। अरे कैमरा में अरे भौजी के एगो आगे वाला गाना लगावी, भौजी फरेश फरेश कहे के का चाहतिया। देवरा या प्रणाम करे ढोड़ी के, तो ताहार बहिन चोदो ढोड़ी तो हर तरीका से बदनाम कइए देले बड़ा लोग। तो वो देवरा से हम इहे कहे के चाहतानी कि तू तोहर बहिन चोदो इहे काम कर, कहीं से अगर बती तू मांग के ले आव चाहे किन के ले आव, आ भौजी के झटिया में 4-5 गो धऽ के टांग द कि एकर बहिन चोदो के रात भर में पूरा झाँट जर के आ मोहकाए लागो ना। सार इहे कर तू। अगबे बैठ जाला हाथ दुनु जोड़ी के, बैठ जाला हाथ दुनु जोड़ी के। तो ये भौजी तहार बहिन चोदो तू एगो काम करी ह, जब देखिए उ सार तहारा आगे बैठिए नु तो मर्दे का कहीं छुल देकर मुँह दिए इनकर बहिन चोदो के पूरा देह गंदा हो जाई। लोग आज के वीडियो में यंग समाप्त करतनी। अगर वीडियो जरा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक कर सकतार लोग, अगर अच्छा ना लागल हो तो डिसलाइक भी कर सकतार लोग। तो भाई लोग ई सब हमनी के वीडियो बनावे के एक ही मकसद रहेला कि आप सबके हौसल हंसावल, आप सबके इंटरटेनमेंट कइल, ई ना कि किसी के दिल के ठेस पहुंचाल। तो भाई लोग ई वीडियो देखिए लोगन और देख के भूल जाइए लोगन। तो भाई लोग मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।